जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? आशा है अउ उम्मीद है कि आप मन मस्त हो अउ स्वस्थ हो। त संगवारी हो, मतलब नया साल लगिस ना, नया बछर रहिस हे, तब से मतलब परेशान करके रखे रहिस मोला, घुमाए नहीं लेगा, सब घूमे जाथे, सब यहाँ वहाँ ऐसे करके। तो फाइनली मैं आज एला घुमाए लेगत हूँ, वीडियो में बने रहू कि कहाँ जाथन, ठीक है संगवारी। तो संगवारी हो, हमन निकल चुकन फाइनली रायपुर से जाए बर, अउ जात हन अभी देख सकते हैं। कौन गाँव जात हस वो? अरे यार, बताथस का बार मत बता। अउ बता, कैसे? हाँ। बाबू उठे। संगवारी हो, मैं कहत रहेंव कि कहीं घुमाए ले जात हन ऐसे करके, त एला लाए रहेन हमन ह हमर घर, जहाँ मतलब जैसे कि आप मन जानथो कि हमन रायपुर में रहिथन, त हमन आए रहेन हमर घर, जो कि कल मंडई हे गाँव में हमर, तो आए रहेन। अउ यही हरे हमर घर संगवारी, छोटे से। फुर्सत से दिखाहूँ, अभी अतने बस दिखात हूँ। कैसे कैसे अंधियार लगत हे, हम का जाना। अंधियार लगत मोला तो। ई परछी मा, परछी मा लाइट जलत अब हो। का मन तो संगवारी हो, ठंडा लगत हे। आते साथ हमर मम्मी जी हा चाय बनाए चालू कर दिस हमर मन बर। लाइट कहाँ है वो? कैसे करबो, बेटा बहू आत हे, त ओखर तो जुगाड़ पानी करे लगे जी। देखे संगवारी हमर मम्मी जी ला। स्वेटर में निकाला होगा। फिर चालू करे नहीं है। चालू कर ना, ओला ऊपर कर। नहीं आवे रे, मैं वो एक दिन है करे, फिर ताकि दादू रहिथे त छोड़ बनाती हूँ। दा ऊपर कर। नहीं आवे, मैं नहीं भाई करा, मैं फिर से चूल्हा में बना हूँ। माचिस ला धरे दे, जलान माचिस लाही। एमे जला। ए दे, जल गे ना संगवारी हो, ओखरे बर नहीं आए, नहीं आए किथे। बोले नहीं आए। तोला आथे ले तो। हमरा नहीं आए बेटा, काला काय किथे। काला काय? कहाँ खैर करेला? नहीं, हमारे घर के ताजा। वो बात के रही तेल में। कैसे जलही? देख, आते साथ ना संगवारी हो, अपन काम में लग गए, वही दे। वहाँ बहुत होशियारी मारत रहिसे। तो उज्जत करत रहे, का नहीं करत रहे, बता। ये दे, एती बर करेला वगैरह के सब्जी काटत हवय। त संगवारी हो, अभी मतलब मैं थोड़ा से घूम के आया हूँ। ये देखते हो, मैं बोलता हूँ, तो देखना वही दे। मम्मा के ना। घूम के आया हूँ, त एती बर नोनी मन आ गिरिस हवय, जो कि पहला, मतलब पिछले वीडियो में देखे रहे हो। तो देखो हमारे यहाँ का चलत है गाँव तरफ। आगी तापना, मतलब काखर काखर गाँव में अभी भी सब कोई फैमिली मिल के तापथव आगी, बताओ संगवारी हो कमेंट में, ठीक है। और देख ना वही देख झन भांचा कैसे करत। अरे तोर मम्मा का बनात दादू। ए। ले बर आगी ला। अरे चल। मम्मा, अरे, अरे, वही मम्मा, अरे, वही रे। लगा, लगा, लगा। आ तब बे आ। वाह, वाह। तो संगवारी हो, गाँव डहन ना बहुत ज्यादा ठंड करत हे। त ए डहन ए दे मस्त आगी तापत हन सब कोई। ए दे मोर बहन आइस हे अभी रायपुर ले, भांचा मन आइस हे, अउ दादू तो यहीं च रहिथे। अउ ए हरे हमर मम्मी जी। जी देखना बाबू। हेलो, कहाँ हो? हेलो। जय जोहार कहा न ओ। जय जोहार। संगवारी हो कि कोन के? संगवारी हो। हाँ। आज के काय के बेटी कहिथे, मोला त आवय नहीं घलोक संगवारी हो कहे बर। आगी तापत हन कहि दे। आगी तापत हन। तुमन तापथा धुन नी तापा? तुमन तापथा धुन नी तापत हे। बताहू। बताहू। कमेंट। काय कॉमेडी में कहिथे संगवारी हो, मैं तो नहीं जानँव। मैं तो लिखे पढ़े नहीं हँव, अड़ही ता अड़ही गोड़ही। अउ ये हरे संगवारी हो हमर पापा जी, ये दे। लजावत हे। ये बाबू। हाँ, बेचारा लाला देखात हे, त रहा बुढ़ा कहीं देखबे। ए बाबू, ए बाबू। आछी। ओए। नानी, नाना पिया दिस का बेटा, जूठा चाय ले। जूठा ले का पिए? ये बान हे, बरत नहीं हे वो। मैं तो बताएगा, मुझे बात, बात, बात। छिकासी आगे, काबर आस अभी रात कन? नाचा देखे बर कहि दे ना बेटा। हाँ हो, हो बेटा, नाचा देखे ला आइस ना बाबू। कोन कोन अइसने फैमिली के साथ आगी तापथव? कमेंट बताओ। देखिए, मोर पापा जी हरे, अउ ये मोर मम्मी जी हरे, अउ ये मोला जानत हे, दमांद हरे, अउ वो नोनी हरे, अउ वो दे जुगरू, वो दे भांचा हरे, वही दे। सब कोई मस्त आगी तापत हन घर में, देख सकते हो। अउ एक झन हा ओती बर वही दे, वो खिड़की जलत नहीं, वही दे, वही दे तेन में खाना बनात हवय। संगवारी वाला देख, चुम्मू लेबे ना तो देख कैसे करथे, चिचिया जाथे। ले तो, ले तो। हाय रे। भड़क जाथे हो गा। वाह।